ॐ धर्मपतये नमः। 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 ॐ धर्मपतये नमः।
ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः।
ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये نمها. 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 ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः।
ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्म
धर्मपतये नमः ॐ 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 धर्मपतये नमः
ॐ धर्मपतये नमः। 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 ॐ धर्मपतये नमः।
ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ
धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ
धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्म
धर्मपतये नमः ॐ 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 धर्मपतये नमः
ॐ धर्मपतये नमः। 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 ॐ धर्म
धर्मपतये नमः ॐ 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 धर्मपतये नमः
ॐ धर्मपतये नमः। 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 ॐ धर्मपतये نمها. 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 ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ
ॐ धर्मपतये नमः। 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 ॐ धर्म
धर्मपतये नमः ॐ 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 धर्मपतये नमः ॐ
धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्म
धर्मपतये नमः। ॐ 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 धर्मपतये नमः।
ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये نمها. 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 ॐ
धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ
धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ धर्मपतये नमः ॐ
धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः। ॐ धर्मपतये नमः।